तुम आओ। हम ब्याह लायक नहीं। नहीं, तुम अबे तो पैदा हो जा रहे हैं, अबे तो ब्याह लायक होने हैं तुम्हें। अबे देख लो, अबे बिल्कुल नए फंटा है। हाँ, सही कह रहे हैं। और का? काय भज्जा, अबे हम ब्याह लायक हैं कि नहीं? और बढ़िया सारंग भी चल रही हो, जो अबे 28 तक है, अबे निपटा दो। हैं? हाँ? सो करवा दइयो ब्याह भौजी, करवा दइयो ब्याह। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ भौजी, करवा दइयो ब्याह। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ, करवा दइयो ब्याह। भौजी। अच्छा, एक काम करो। हाँ। बाजू वाली चल जे। जे तो तुम्हारी बहन है। वही तो हम कह रहे कि बाजू वाली चल जे। चल लीजिए, जा तो दो नहीं है, गद बजे दे नहीं। तो ठीक है, 28 को 13 मतलब। लेकिन का है, तुम हमारी मजबूरी समझती नहीं है। कौन सी? जा मजबूरी के तुम तो हमारे बड़े भज्जा के संगे मतलब ब्याह करा लो, सो बढ़िया टाइप पे अपनो डेरा डाल लो। वो हम मड़ा में परत, वो हमारी का दशा हो। अरे तुम भौजी चढ़ जाती अटारी। जा बताओ, तुम्हें पने मन से नहीं लगत कि हमारा देवर मड़ा में डरो बिना ऊको। हम का कह रहे, 28 तुम्हारी लास्ट है, ठीक है? खाट हमारी बिछा मड़ा में, ते चढ़ जाते अटारी। खाट हमारी बिछा मड़ा में, ते चढ़ जाते अटारी। और आधी रात के धमकत पटवा, छाती फटत हमारी। कैसो लगन लगा तुम्हें? हमें ऐसा लगत ही पटवा में हो मूड़ दे के पिड़ आवे। सही है क्या? आधी रात के धमकत पटवा, छाती फटत हमारी हो। तुम और भज्जा जो भी बातें करत हो, हमें एरो मिल जात मड़ा में हो। नहीं तो फिर हमारे भैया तुम्हें उसे का मतलब है? नहीं, जो तमारो एरो मिलत जैसे ही मौसम बनबे हमार। तुम्हारा भाई को मौसम बनत है। अब भैया चाय पिया देखो तो वरन को उसी मुंह में ठियान लगे। नहीं तो रोटी तो हम तुम्हें पहले ही खवा देते, सब्जी रोटी बना के। ओ मौसम बनबे हमार, तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ भौजी, करवा दइए ब्याह। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ। और ब्याह की चिंता हमें इसे लगत। अबे जे दिन तो हम काढ़ ले, जेठ मास कड़ जावे मोरे, कड़े न मुँह पे जाड़ो। जाड़ो तो और सबसे अच्छे बढ़िया पल्ली में दब के परो। हाँ, हम तो पल्ली में दबे पैरत और तुम अटाई पे पहुंच जाती। हैं? हम जाए कह रहे कि जेठ मास कड़ जावे मोरे, कड़े ना मोरो जाड़ो। और भर झड़कारे भौजी मोरो, भर झड़कारे भौजी मोरो, रोम होत है ठाड़ो। भर झड़कारे भौजी मोरो, रोम होत है ठाड़ो। जैसे ही झड़काओ लगत सो हमारो रोम रोम ठाड़ो हो जात भौजी। सो ईसे व्यवस्था बनाओ, ईसे व्यवस्था बनाओ, तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ। करवा दइए ब्याह। भौजी, अगर आसो तुमने हमारो ब्याह नहीं करवाओ तो लफड़ा हो जाए भौजी। अब पहले हमें बैना पटाउन दो, पहले देखन दो तो तुम्हें राजी है तुमसे के नहीं अब राजी। आसो ब्याह न हुइए भौजी, हम हो जैहैं बाबा। अगर आसो ब्याह नहीं बा तो हम बाबा हो जाए। नहीं, चिंता नहीं करो बाबा, हम होन नहीं दें। हम बाबा ऐसे नहीं होइए। कैसे हुइयो? हम आसाराम बापू घाई होइए बाबा। तो जेल में पड़े देखो तुम, ठीक है, बाहर नहीं रहो। पहला हन के खेलो खेल, बाद में एन हो जाए जेल। ते आसो ब्याह न हुइए भौजी, तो हम हो जे बाबा। और दिन में हम मंदिर में रहे और रात में पहुंचे ढाबा। हाँ, दिन में तो मंदिर में रहे, रात में पहुंचे ढाबा। दिन तो हम मंदिर नो निकाल ले, जैसे ही रात हुइए तो ढाबा पे पहुंचे। और का के बढ़िया मुर्गा बनाओ, बढ़िया मुर्गा बनाओ, तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ भौजी, करवा दइयो ब्याह। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ।